Welcome to Time News Studios. You are watching 9 PM Bulletin. कानून की बालादस्ती का मैं बार बार मतलब समझाना चाहता हूँ, जो भी हमारे पाकिस्तान में नहीं लोगों को समझ आ रही। एक तो हम लगे हुए हैं, जद्दोजहद है, ये बड़ी स्ट्रगल है। आप देख रहे हैं कि ताकतवर कानून के नीचे नहीं आना चाहता, वो कभी पीडीएम जैसे अलायंसेस करता है। सिर्फ मकसद ये होता है कि हमारे लिए एक कानून है, हमें आम लोगों के कानून की तरह ना रखो, हम कोई खास लोग आए हैं तो ब्लैकमेल करते हैं। उसी तरह शुगर माफिया है, गुर्बत पैदा करके कीमतें बढ़ा के और पैसा बनाते हैं, और फिर ना वो टैक्स देते हैं, ना वो उनके ऊपर कुछ करें तो फिर वो भी कहते हैं कि हम कोई खास लोग हैं। और इस तरह सारी जगह ऐसे माफिया बैठे हुए हैं। अब जाहिर है गवर्नमेंट के पास तो पैसे नहीं कि हर आदमी को घर बना के दे दें। कोई भी दुनिया में गवर्नमेंट ये नहीं कर सकती। ताक़तवर कानून जी बालादस्ती खां बचण लाइ पीडीएम जहिड़ा इतिहाद ठाहींदा आहिनि, अहिड़ा इतिहाद ब्लैकमेलिंग लाइ ठाहिया वेंदा आहिनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त इतिहाद जोड़ण जो मक़सदु उहो हूंदो आहे त उहे ख़ासि माण्हू आहिनि, चोरी कनि, धाड़ो हणनि या मनी लॉन्ड्रिंग कनि। इन्हनि खे कानून जे पकड़ में न आंदो वञे। केपी में तकरीब खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म चयो त शुगर माफिया वारा खंड जा अघ वधाए मुनाफ़ो कमाए रहिया आहिनि, टैक्स बि न आहिनि ॾींदा। शुगर माफिया ख़िलाफ़ कुझु कंदा आहियूं त उहे बि चवंदा आहिनि त उहे बि ख़ासि माण्हू आहिनि। कानून जी बालादस्ती लाइ वॾी जिदोजहद करे रहियो आहियां। ज़िद छॾियो, अवाम ते रहम कयो ऐं इस्तीफ़ा ॾेई घर हलिया वञो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी वज़ीर आज़म इमरान ख़ान ते तनक़ीद। बिलावल चयो त इमरान ख़ान महांगाई कंदड़ माफिया जी सरपरस्ती करे अवाम दुश्मनी करे रहियो आहे। इमरान ख़ान पारां निगरानी वारे ऐलान खां पोइ महांगाई में ख़ौफ़नाक वाध ते ॻणती आहे। नाणे वारनि वज़ीरनि जी तब्दीली सां अवाम जूं तकलीफ़ूं घटि न थींदियूं। अवाम खे रिलीफ तॾहिं मिलंदो जॾहिं महांगाई जा ज़िम्मेवार नाअहल हुक्मरान घर हलिया वेंदा। कोरोना वबा जी पखेड़ न रोकी वई त वॾा शहर बंदि करण खां सवाइ को रस्तो न हूंदो। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर अवाम खे ख़बरदार करे छॾियो। असद उमर चयो आहे त MCOC में अहम फ़ैसिला थिया आहिनि। जुमे ते आगाह कंदुसि। वॾनि शहरनि में कोरोना जी सूरत-ए-हाल में ॻणती जे हद ताईं वाध थी रही आहे। हर रोज़ 600 मरीज़ इस्पतालुनि में दाख़िल थी रहिया आहिनि। ऑक्सीजन जी सप्लाई चेन 90% वधी वई आहे। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर चयो आहे त हलंदड़ हफ़्तो इंतिहाई ख़तरनाक आहे। मुल्क में पहिरियों भेरो हलंदड़ हफ़्ते सभ खां वधीक फ़ौतगियूं थियूं आहिनि। कराची ऐं हैदराबाद में हिक हफ़्ते दौरान मस्बत केसिस जी शरह ॿीणी थी वई। क़ौम खे अपील आहे त संजीदगी ॾेखारे, हीउ आख़िरी मौक़ो आहे। सिंध में कोरोना जी बरतानवी क़िस्म जा केस रिपोर्ट थियण जो इंकशाफ। सिहत वारी वज़ीर अज़रा फज़ल पेचूहो चयो आहे त कराची में कयल स्टडी मूजिबि अधु नमूननि में बरतानवी वायरस की तस्दीक थी, जेको तेज़ी सां पखिड़िजी वेंदो आहे ऐं घणो ख़तरनाक बि आहे। ईद जी शॉपिंग ऐं ॿी ख़रीदारी दौरान रश सबबि बरतानवी वायरस तेज़ी सां पखिड़िजण जो ख़दशो आहे। मुल्क में कोरोना वबा 24 कलाकनि दौरान वधीक 148 हयातियूं गिरकाए छॾियूं। 5499 नवां केसिस रिपोर्ट। क़ौमी असैम्बली जे स्पीकर असद कैसर शाहिद खाकान जी जूतो हणण वारी ॻाल्हि जो नोटिस वरितो। असैम्बली सेक्रेटरीट स्पीकर जी हिदायत ते शाहिद खाकान अब्बासी खे ख़त लिखी छॾियो। नवाज़ लीग अॻवान खे 7 ॾींहनि में मुआज़रत ऐं पोज़ीशन वाज़े करण जी हिदायत। ख़त में चयो वियो आहे त शाहिद खाकान ऐवान जी कार्रवाई में रंडक विझी स्पीकर जे उहिदे जो मज़ाक़ उॾायो। शाहिद खाकान अब्बासी तरफ़ां तइ थियल वक़्त ते जवाबु न ॾियण ते सम्झियो वेंदो त वटसि पंहिंजे दिफ़ा लाइ कुझु बि नाहे। पाबंदी मिड़ियल तहरीक लबैक पाबंदी ख़िलाफ़ 1 महीने अंदरि अपील करे सघे थी। TLP जो सरबराह साद रिज़वी अञा आज़ादु नाहे थियो। ताज़ो गिरफ़्तार कयल 650 खां वधीक माण्हुनि खे आज़ादु कयो वियो। वफ़ाक़ी घर वज़ीर शेख रशीद चयो आहे त फज़लुर रहमान जी ख़्वाहिश हुई त इस्लामाबाद में कुझु थिए, पर अहिड़ो कुझु न थियो। फज़लुर रहमान केॾी बि कोशिशि करे इमरान ख़ान 5 साल पूरा कंदो। घरू वज़ीर चयो त बरतानिया खां नवाज़ शरीफ़ खे डिपोर्ट करण जो मुतालबो कयो, पर बरतानवी हाई कमिश्नर चयो त उन्हनि नवाज़ शरीफ़ जी हवालगी लाइ दरख़्वास्त ॾियो। वधीक मस्बत जवाबु न मिलियो।
मां जेका हिकु औरत हिकु ॿार बचण खां पोइ बाक़ी जेका बि सुवारी तक़रीबन हुई बेगन में उहे सभु सभु मरी चुका। 11 माण्हुनि जी हिन वक़्तु डेथ थी आहे ऐं 15 माण्हू ज़ख़्मी ऐं जेको बस जो ड्राइवर आहे उहो बि हिन वक़्तु अरेस्टेड आहे, असांजी कस्टडी में आहे। खैरपुर भरिसां पुराणे क़ौमी शाहराह ते पेश आयल ख़ौफ़नाक हादसे जो केस दाख़िल न थियो। ख़ौफ़नाक हादसे में अजुल जो शिकार थी वियल समूरनि ॿारनि ऐं फ़ौतनि जा मड़ वारसनि हवाले। कोच सां टक्कर बाद मुसाफ़िर वेन मुकम्मल तौर तबाह थी वई। फ़ौतनि में औरतूं ऐं ॿारड़ा बि शामिल। सिविल अस्पताल खैरपुर में दाख़िल 15 खां वधीक ज़ख़्मियुनि मां 7 जी हालत नाज़ुक। एम्बुलेंसिस घटि हुजण सबबि फ़ौतनि जा लाश कोस्टर ऐं ज़ख़्मियुनि खे डॉटसन ऐं रिक्शाउनि ज़रिए अस्पताल पहुचायो वियो हो। एसएसपी खैरपुर अमीर सऊद मक्सी चयो त शुरूआती जांच मां ख़बर पई आहे त हादसो वैन जी टायरा टुटण सबबि पेश आयो। कोच ड्राइवर खे गिरफ़्तार करे वधीक जांच कई पई वञे। एम्बुलेंस घटि ऐं ज़ख़्मी मुसाफ़िरनि जो अंग घणो हुजण सबबि रेस्क्यू ऑपरेशन में ॾुखियायूं पेश आयूं। सिंध असेंबली में ओपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख खे ठहराउ पेश करण जी इजाज़त न मिलण ते पीटीआई मेंबर्स जो गोड़। पीपल्स पार्टी ऐं पीटीआई मेंबर आम्हूं साम्हूं शर्जील इनाम मेमण ऐं हलीम आदिल शेख जूं हिक ॿिए ते उलरूं। हलीम आदिल शेख डिप्टी स्पीकर खे चयो त मां ॻाल्हाइण लाइ अव्हां खां इजाज़त न वठंदुसि। डिप्टी स्पीकर चयो त मुंहिंजी इजाज़त खां सवाइ तव्हां नथा ॻाल्हाए सघो, तव्हां रोड ते न पर असेंबली में आहियो। शर्जील इनाम मेमण चयो त हलीम आदिल डिप्टी स्पीकर खां मुआफ़ी वठे। नासिर शाह चयो त हलीम आदिल शेख खे ॻाल्हाइण ॾियो ऐं मुआफ़ी बि वठे। जहिड़े सबबि असेंबली जी कार्रवाई मुलतवी कई वई। फ्रांस में नामूसे रिसाल जी तौहीन ख़िलाफ़ मज़म्मती ठहराउ इत्तफ़ाक़ राय सां मंज़ूर। वफ़ाक़ी सरकार खां गॾियल क़ौमुनि ऐं ॿियनि आलमी फोरम्स ते एहतजाज रिकॉर्ड कराइण जो मुतालबो। एसएसपी ऑफिस खैरपुर जे क्लर्क समेत 2 ॼणनि ते 7 महीननि जी गोरहारी औरत सां इज्तिमाई लॼालुट जो इल्ज़ाम। औरत दाहियो आहे त क्लर्क कदीर शेख पंहिंजे दोस्त सज्जाद शहानी सां गॾु 1 हफ़्ते ताईं जिनसी ज़्यादती कई। मूंखे मुंहिंजी भाॼाई सपना, रीमा ऐं सायरा लुकमान जे हिक घर में क़ैद करे कदीर शेख खे घुरायो, जंहिं बाद हवस जो निशानो बणायो वियो। पुलिस केस दाख़िल न पई करे नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। कोड़ा जे एसएचओ समेत 3 पुलिस अहलकारनि ते नारी सां ज़्यादती जी कोशिश जो ॾोह साबित, रिवायती सज़ा। एसएसपी खैरपुर जांच में ज़िम्मेवार करार ॾिनल एसएचओ एजाज़ मक्सी ऐं हेड कांस्टेबल कुरबान शाहानी खे रिवर्ट करे छॾियो। अहलकार परवेज़ उॼण खे मुअत्तल ऐं लाइन हाज़िर कयो वियो। 3 अहलकारनि खे ज़िले बदर करण जी बि सिफ़ारिश। टंडोजाम वेझो खिसाना मोरी लॻ मासूम नींगरी सां मुबैना तौर ज़्यादती जी कोशिश। टंडोजाम पुलिस जवाबदार नजू ख़ास केली ख़िलाफ़ केस दाख़िल करे वरितो। जुडो वेझो बि नारी सां ज़्यादती जी कोशिश कई वई। विमेन थाणे ते जवाबदार आबिद ख़ुश्क ख़िलाफ़ केस दाख़िल। 2 जवाबदार गिरफ़्तार न थी सघिया। सिंध में 16 लख ॿारड़ा पट ते वेही तालीम हासिल कनि था। 8 सालनि खां स्कूलनि लाइ फर्नीचर ख़रीद नाहे कयो वियो। सिंध हुकूमत जो सिंध हाई कोर्ट में पेश कयल रिपोर्ट में एतिराफ़। जस्टिस सलाहुद्दीन रिमार्क्स ॾिना त स्कूलनि में ॿारनि जे वेहण लाइ फर्नीचर नाहे। अदालत वटि लफ़्ज़ नाहिनि। हिते स्कूलनि जे नाले ते रुगो ख़ाली इमारतूं आहिनि। छा बुनियादी ज़रूरत नज़रअंदाज़ करे सुठी तालीम ॾेई सघिजे थी? अदालत स्कूलनि में फर्नीचर जी खोट फौरी तौर ख़तमु करण जो हुकुम ॾेई छॾियो। वरी उन्हनि डॉक्टरनि मोकिलियो टुकाइण आहे जो बंदा त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हाणे ग़लति आहे न। पहिरीं त हूंदी, हाणे हले छा थियो आहे ख़बर न आहे। हले छा थियो एहतजाज था कनि। हॉस्पिटल कोर्टी आपने नहीं लगाया, वो लम्स के अंदर है ना, उसने नहीं लगाया है। पेशेंट परेशान है, बच्चे परेशान है छोटे। 8 महीननि खां वठी असांजा मुतालबो आहे त असांजो अपग्रेडेशन कयो वञे। असांखे आसरा था ॾिना वञनि पिया। अॼु तव्हांखे अपग्रेडेशन जो लेटर ॾींदासीं, अॼु न ॾींदासीं। 26 फरवरी खां वठी असां ZM ऐं ऑनलाइन बंदि करे छॾी आहे। 15 ते असां मुकमल जेको आहे कमु बंदि करे ऐं असां जेको आहे असांजा दोस्त जेके आहिनि उहे कराची धरणे में वेठा आहिनि ऐं रोज़ु उन्हनि खे आसरो थो ॾिनो वञे त अॼु ॾियूं था, सुभाणे ॾियूं था। 11 ख़तरनाक बीमारियुनि जे बचाव जे लाइ पैदाइशी टुको लॻंदो आहे, TB जे बचाव जो आहे। उन खां पोइ झटके जी बीमारीअ जे बचाव जो लॻंदो आहे, वॾी खंघि जे बचाव जो लॻंदो आहे। लखे ॿार आहिनि टुकनि खां महरूम आहिनि। ऐं इहे टुका न लॻंदा, मज़ीद बीमारियुनि में मुब्तला थींदा ॿार।
सिहत खाते ऐं वैक्सीनेटर्स में तकरार ॿारनि खे बीमारियुनि खां बचाइण लाइ टुका लॻाइण वारी मुहिम खे रोले छॾियो। हैदराबाद, सखर, लाड़काणो ऐं ॿियनि शहरनि में वैक्सीनेटर्स तरफ़ां मुतालबनि जी मनता लाइ कम छॾ हड़ताल तोड़े एहतजाज जारी। मुख़्तलिफ़ शहरनि में सरकारी अस्पतालुनि ऐं BHUs में वैक्सीनेटर्स ॿारनि खे वैक्सीन लॻाइण वारी मुहिम बंदि। वालिदैन पंहिंजे ॿारनि खे बीमारियुनि खां बचाव बाबति टुका लॻाइण लाइ दरबदर। अस्पतालुनि में ॿारनि खे TB, उरड़ी ऐं झटकनि सूधो ॿियनि बीमारियुनि खां बचाइण लाइ टुका लॻाया वेंदा आहिनि। कंदकोट में उरड़ी विघे वधीक 2 ॿारड़ा फौत थी विया। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में केतिराई ॿारड़ा उरड़ी में वरितल। मीरो ख़ान में बि उरड़ी में वरितल मासूम ॿारड़ी दम ॾेई छॾियो। करीम बख़्श खोसो लॻ 9 महीननि जो मासूम नींग मेराज मंगणहार उरड़ी विघे फौत। शहदादपुर जे जलाल नुनारी पाड़े में नुनारी बिरादरी जे बिंदरनि में संगावती तकरार तां झेड़ो, लठियूं, कुहाड़ियूं लॻण सबबि 50 वरनि जो रज़ा मोहम्मद नुनारी मारिजी वियो। हिकु औरत साइमा नुनारी ज़ख़्मी। तकरार तां पहिरियां बि हिकु औरत रुबीना नुनारी मारिजी वई हुई। कोट लालू वेझो जवाबदार इमरान शहर पंहिंजे चाचे गुलशेर खे छुरियुनि जा वार करे क़तल करे छॾियो। जवाबदार फरार। कराची वासी 23 अप्रैल खां हिकु भेरो ॿीहर हीट वेव खे मुंहुं ॾियण लाइ तयारु रहनि। मौसमियात खाते ख़बरदार करे छॾियो। मौसमियात खाते मूजिबि कराची में 23 खां 25 अप्रैल ताईं गर्मीपद 40 डिग्री सेंटीग्रेड ताईं पहुचण जो इम्कान आहे। आचर खां पोइ सूरतहाल मामूल ते अचण जो इम्कान आहे। ऐं पहिरीं T20 मैच में पाकिस्तान ज़िम्बाब्वे खे 11 रन्स तां शिकस्त ॾेई छॾी। ज़िम्बाब्वे जी टीम 149 रन्स जे जवाब में 139 रन्स ठाहे सघी। उस्मान कादिर 3 ऐं मोहम्मद हसनैन 2 विकेट्स वरितियूं। 82 रन्स जी शानदार इनिंग्स खेॾंदड़ मोहम्मद रिज़वान मैच जो हीरो क़रार। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस ॾिठियूं, तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।